बर चौतरर भितर पाख कणकू बौल गछ छाई चकणी बसी मधु तिआड़िए भागवत पढ़ु पढ़ु इे कानटे दान कथा बुझे नहीं अरे कौन पकेलु पका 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 एमती कहीदे गोटे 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 मंतव्य कर पुणी आउ थे पढ़ारे मन दौरान नटर बाबू केतु आसी चौतरा पाखे छिड़ा है कहारी नजर ना से मधु तिआड़ी पाखे जाकि मुंडिया माइले तिआड़ी नना ओलिकी मधु तिआड़ी बहिरू मुह उठाई मुह को घोड़े चाह कहले अरे नटकी ये धूम खरा बेलटे कुआड़े जाचु आउ कह ना ना बोर दिह पूरा खराब तार पाई सांगे सांगे आए बस स्टैंड रु तो एने ओल्ल सीधा आउे खाली मत पानी एटा को पशि आईली ओ कि शोष मधु तिआड़ी पाखे लुंगुर पंगुर होता गोटे अधलंगड़ा टोकाटा को डाकी कहले हे रे परी गलु लोटाए पानी आण मंदिर बंद अच्छी खोला हम संध्यारे ठाकुर गंभीर पानी पी सारी नटवर पाहाच उपर ठाकुर को मुंडिया मारी गुहारी जड़े पुणी बाहरी पड़े छाई तलू खरार बाहरी आसला खराटा जमी बेसी कष्ट दूची हाँ जालु जालुआ दिशु चारिड़े ठाकुर को प्रार्थना कर बो को भल कर दियो ठाकुर ना अत्यंत मुझा पर्यंत सेमती बंची था किंतु से प्रार्थना जमी विश्वास आना अतीत जमी बोर कौन हो तुम जीवन छाड़ से विश्वास ना हाँ बुढ़ी है जीवा कथा जीव ये अवस्था चली आसे मनीष मन भितर किंतु आज जहाँ आम मन भितर अच्छे आम बोर कि कौन घटे कौन आम मन भितर घटे से भावना धीरे धीरे उभे जाए से डाकिबारे प्रगाढ़ आकुलता भी नहीं केमिति गोटा लोक देखाणिया अभ्यास गतानुगतिक पारंपरिक पुनरावृत्ति कहीं एमती होउछि कहीं से प्राण भरी आकुल डाकी पारु ना ताने संस्कार बोध कथा कहते सामाजिक कथा कहते कर्तव्य बोध कथा कहते आ भितर नटवर निजे गोटे आश्वस्ति छटफट कर उठिले जे मु बो आज भगवान को से भली कहीं डाकी पारुनी जो भाई अतीत में डाकी पारुली बो देर टे ज्वर होगले दिए कौन हो जाता ये प्रचंड खरारे भी देहटा तांकर शीते उठला ये अत्यधिक गरम सबू कूह पोखरी नदी शुखिला परी तांकर अंतर से विशुद्ध भल पाइबार उत्स कौन सतरे सुखी जाइए मधु तिआड़ी कहला परी ए पाप अन्याय अनाचार भितर ठाकुर कौन मंदिर भितर भी ना से कौन तांको मन है सुखिला थुंटा बाउंश और बेल गछ परी मंदिरटा भी सेमती भंगारुजा कौन तांकर मन है जे सुखिला थुंटा बाउंश और बेल गछ परी मंदिरटा भी सेमती भंगारुजा बेडंगिया हो जाए खरा उतापर ताने तांको मन जेमती हो जाइए ये गछ गुड़ाक ये मंदिर सेमिति हो कवि माने गाल्पिब कहते सते जेपरी से गुड़ाक तांको मन ही सेमिति हो जाइए भंगा ददरा मंदिर परी थुंटा बेल गछ परी आ थुंटा बाउंश जहाँ कंकाल परी देखा जाऊँगा ये मन तांकर हो जाइए किंतु तार चेर लंबी कहीं क्यों पातल एगुड़िक हेले सुधा किंतु तार चेर लंबी केते पातल के जो गछ को आम देखुचे सेठू रस शोषी से खाली बंची रही पुणी जितेबाला वर्षा हे पानी रे सुखिला मटला माटी कादुआ पछ पछ हो उठ से पुणी पत्र कौल फूल फुटब तार सुखिला डाल पुणी पूरी उठब सबुज पत्र मांसल परिपूर्णतार हस फुटब फूलर पाखुड़ा पाखुड़े से गछ गुड़िकार जो गछ गुड़ाक आज एत शुष्क हो चेर लंबी माटीर तलू तलू बहुत तलू तेणु से बंचिकी अच्छा ता माने आमर मध्य कई जने उच्च अच्छा जहाँपाई आम बंचिकी अच्छे तेणु आम जिते सुखी आसिले जदि उच्चरू आम पाखु खाद्य पानीय जहाँ आम चली आम बंचिकी रोचे भविष्य में आम कलिया चाकरी करवा बड़ हवा कलिया माने रास्ता सरी आसुची नड़िया बण भितर चकमक करुच्ची सूरजमल मारुआडीर धला कोठाटा मदनपुर एटा मदनपुर सेठू आउ पाई बाट गले गाँ पड़ो 1/4 मदनपुर मौजा मौजार सीमा चिन्हट कर प्रकांड बरगछटाए देखा जोरे जोरे पाद पकई चलिए नटवर विराट अश्वत्थ गछटी 2-4 जन मनीषर कुंड पाइबनी एत बड़ गंडी हाँ किंतु असुस्थ गछ एत बड़ गछटा अथच टिके बोली छाई ना ताने पत्र तो ना गोटाए हेले भी पत्र ना टिके टिके कलुच गछ चारिपटे छोट छोट असंख्य अस्वस्थ कोड़ी पड़ी केते बड़ गछ अथच केते छोट छोट तार फल नटवर मने मने हसिले गोटाए बड़ चेर उपर दंडे बसीगले से गछ गंडी उपर मोटा नाली सुंदर दाग दिखाई ता तलू लंबी जाए नाली पिंपुड़ीर धार सूरजमल मारुआडीर बापा जी सबुदिन सकाଳେ एटी पिंपुड़ी मान गुड़ कि चीनी दे जाए
ନଟବର ମନକୁ ମନ ହସିଲେ। এই অশ্বস্থ গছ মূলে বসি বুদ্ধদেব কুয়াড়ে বুদ্ধত্ব প্রাপ্ত হয়েছিল। এই গছ মূলে মহাবীর জিন পুরে জিন জৈনদেব পরম জ্ঞান পাইଥିଲେ। বুদ্ধ মহাবীর জৈন ଯୋଉଟା ବୁଦ୍ଧଙ୍କର ଧର୍ମ କୁଆଡ଼େ ଗଲା, ଜୈନ ଧର୍ମ କୁଆଡ଼େ ଗଲା, ଖାଲି ଗଛଟା ହିଁ ପୂଜା ପାଉଛି। କିଏ ଅଛି ଏଇ ଗଛରେ, ନା ଟିକେ ଛାଇ ନା ତାର କାଠି କିଛି କାମରେ ଲାଗୁଛି। ତାମାନେ ଅଶ୍ୱତ୍ଥ ଗଛରେ କିଛି ନାହିଁ। ବୁଝିପାରୁଛ କି? ସମୟର ଖରା ଏମିତି ଶୋଷି ନିଏ, ତାମାନେ ନିଜକୁ ସେ ଅଶ୍ୱତ୍ଥ ଗଛ ସହିତ ତୁଳନା କରୁଛନ୍ତି। ନିଜକୁ ବରଗଛ ସହିତ ତୁଳନା କରିପାରୁନାହାନ୍ତି। ବର୍ତ୍ତମାନ ସବୁ ଥାଇକରି ତାଙ୍କର କିଛି ନାହିଁ। ସମୟର ଖରା ଏମିତି ଶୋଷି ନିଏ ପ୍ରକାଶିତ ରସର ପୋଖରୀ ନଦୀକୁ, କିନ୍ତୁ ଶୋଷିପାରେ ନାହିଁ 7 ତଳ ଭେଦ କରି ଭିତରେ ଭିତରେ ପରିବ୍ୟାପ୍ତ ହୋଇ ରହିଥିବା ରସର ସମୁଦ୍ରକୁ। ମାଟି ଭିତରେ ଯାହା ରହିଛି, ଯାହା ବରଗଛର ଚେର ସେଇଠି ପହଞ୍ଚିଛି, କି ଗଛର ଚେର ପହଞ୍ଚିଛି। ପୁଣି ଜଣେ କିଏ ଭାଗୀରଥ ଜନ୍ମ ହୋଇ ତାକୁ ପୁଣି ବାଟ କଢ଼ି ଆଣିବ ପୃଥିବୀ ଉପରକୁ, ଅର୍ଥାତ୍ ପୁଣି ଗଙ୍ଗା ନଦୀ ଉଚ୍ଚାରଣ ହେଲା ଭଳିଆ ପୁଣି ସେ ମାଟି ତଳର ପାଣି ଉପରକୁ ଉଠି ଆସିପାରିବ। ଆଉ ଜଣେ କିଏ ଅର୍ଜୁନ ତୀକ୍ଷ୍ଣ ସ୍ୱରରେ ପୃଥିବୀର କଠିନ ଆବରଣ ଭେଦ କରି ପୁନରାୟ ଉପରକୁ ଉଠାଇ ଆଣିବେ ସ୍ୱତ ନିଃସାରିତ ଝରଣାର ସ୍ରୋତକୁ। କିନ୍ତୁ ତା ଆଗରୁ ଏହି ଶୁଷ୍କ ଟାଙ୍ଗରା ଧୂସର ଭୂମି ଉପରେ ଶୀତଳ ଜଳ ପ୍ରକାଶ କ'ଣ କୋଉଠି ନାହିଁ? ତାମାନେ ସବୁଠି ଶୁଷ୍କ ଶୁଷ୍କ ଶୁଷ୍କ। ଏମିତି ଭାବୁ ଭାବୁ ନଟବର କେତେବେଳେ ବରଗଛ ପାଖରେ ପହଞ୍ଚି ଯାଇଛନ୍ତି ଜାଣନ୍ତି ନାହିଁ। ହଠାତ୍ ବରଗଛ ତଳର ଶୀତଳ ଛାଇରେ ତାଙ୍କର ଚେତା ବସିଲା। ସାରା ଦେହରେ ଯେମିତି କ'ଣ ମଧୁର ଶୀତଳ ସ୍ପର୍ଶ ଦେଇଗଲା। ଆହା କି ଆରାମ! ସେ ଆଉ ଟିକେ ଘଞ୍ଚ ଛାଇ ତଳେ ଯାଇ ବସି ପଡ଼ିଲେ। ପ୍ରକାଣ୍ଡ ବରଗଛ ତାଙ୍କ ପିଲାଦିନର ସେ ତାକୁ ଏମିତି ଦେଖି ଆସିଛନ୍ତି। ଏଇ କେତେ ବର୍ଷ ଭିତରେ ଆହୁରି ବଢ଼େଇ ଦେଇଛି। ପାଖକୁ କେତେ ଗୁଡ଼ାଏ ଗୋରୁ ବସି ପାକୁଳି କରୁଛନ୍ତି କାହିଁ ସେ ଗଛ ତଳେ ଶୋଇକିରି। କିଏ କେତେଟା ଡାଳ କାଟି ପକାଇ ତାକୁ ତା ଚାରି ପାଖରେ ଛେଳି ଗୁଡ଼ାଏ ଆସିକରି ପତ୍ର ଛିଣ୍ଡେଇକିରି ଖାଉଛନ୍ତି ବରଗଛ ପତ୍ରକୁ। ବୁଝିପାରିଲ? 2-4ଟା ପିଲା ଦୁଇ ଖରାବେଳରେ ଓହଳରେ ବସିକି ଝୁଲୁଛନ୍ତି, ଡାଳ ମାଙ୍କୁଡ଼ି ଖେଳୁଛନ୍ତି। ତାଙ୍କ ପାଖକୁ ଟିକେ ଦୂରେଇ କେତେଜଣ ତାଙ୍କରି ପରି ବାଟୋଇ 4 କାଠ ମେଲେଇକିରି ନିଘୋଡ଼ ନିଦରେ ଶୋଇଯାଇଛନ୍ତି ଗଛ ମୂଳେ। ସାରା ଗଛଟା ଭର୍ତ୍ତି ନାନା ପ୍ରକାର ଚଢ଼େଇ। ଦେଖ, ବେଲ ଗଛକୁ ଦେଖିଲେ କେହି ନାହାନ୍ତି, ଏପଟେ ଅଶ୍ୱତ୍ଥ ଗଛକୁ ଦେଖିଲେ ସେଠି କେହି ନାହାନ୍ତି। ବୁଝିପାରୁଛ? କି ଛାଇ ନାହିଁ, କିନ୍ତୁ ବରଗଛ। ତେଣୁ କଥାରେ କହନ୍ତି ବାପା ମାଙ୍କ ଛାଇ, ବାପା ମା ହେଉଛନ୍ତି ବରଗଛର ଛାଇ। ହେଲା, ତମେ ଯୁଆଡ଼ୁ ଗଲେ ବରଗଛର ଛାଇ ବେଶୀ ଘୁଞ୍ଚେନି, କାରଣ ଏତେ ସେ ହେଇଥାଏ ଯେ ସୂର୍ଯ୍ୟ ଯୋଉ ପଟକୁ ଗଲେ ବି ଛାଇ ତା ତଳେ ରହିବା କଥା ରହିବ। ଆଉ ଥଣ୍ଡା ଶୀତଳ ମୋଟା ପତ୍ର। ତୁ ଗୋରଖନାଥ ଯାଇଥିବୁ ଆମର ସେଠି। ଆଉ ସେମାନଙ୍କ କିଚିରି ମିଚିରି ଶବ୍ଦରେ କାନ ଅତଡ଼ା ପଡ଼ିଯାଉଛି। କିନ୍ତୁ ସବୁ ସତ୍ତ୍ୱ ବି ଗଛଟା ଯେମିତି ତାର ସହସ୍ରବାବୁ ମଲେଇ ତାର ସବୁ ସନ୍ତାନକୁ ଆନନ୍ଦରେ ଆଲିଙ୍ଗନ କରି ରଖିଛି, ଏକ ମହାନ ସ୍ନେହମୟୀ ଜନନୀ ପରି। ମୁଣ୍ଡ ତଳେ ଗାମୁଛାଟା ଦେଇ ଗଡ଼ି ପଡ଼ିଲେ ନଟବର। ଜୋତାଗୁଡ଼ା କାଢ଼ି ପକାଇ ଦୂରକୁ ଫୋପାଡ଼ି ଦେଲେ। ନିଆଁ ପରି ତାତିଲା ସେଗୁଡ଼ାକ। କାଣି ଆଙ୍ଗୁଠି କଣରେ ଗୋଟେ ଫଟକା ବାହାରି ଯାଇଛି। ଜୋତା କାଢ଼ି ଦେଲା ମାତ୍ରେ ପାଦ ଦୁଇଟା ଥଣ୍ଡା ହେଇ ଆସିଲା। ଗୋଡ଼ ଲମ୍ବେଇ ଉପରକୁ ମୁହଁ କରି ସେ ଆଖି ଯିବା ଆଗରୁ ଚାରିଆଡ଼କୁ ଅନେଇ ଦେଲେ। ଗୋଟାଏ ଜାଗାରେ ତାଙ୍କର ଆଖି ଅଟିଗଲା। କୋରଡ଼ ଭିତରେ ଉଠିଛି ଅଶ୍ୱତ୍ଥ ଗଛ ଆଉ ବେଲଗଛ। ବୁଝିପାରିଲ? ତା ମାନେ ପ୍ରକୃତ ମା ହେଉଛନ୍ତି କିଏ? ବରଗଛ। ତା ଉପରେ 2ଟା ଗଛ ଉଠିଛନ୍ତି। ବୁଝିପାରୁଛ? ତା ମାନେ ଜଗତରେ ମାର ସ୍ଥାନ ସେଇଭଳିଆ। ତମେ ଯେତେ ଉନ୍ନତି କଲେ ମଧ୍ୟ ମାର ସ୍ଥାନ ସବୁବେଳେ ଶୀତଳତାର ଛାଇପରି, ବରଗଛର ଛାଇପରି, ଯାହାକି ତମକୁ ଧାରଣ କରିଛି ଏବଂ ତମ ପିଲାଙ୍କୁ ବି ଧାରଣ କରୁଛି। ସେ ପରମ ତୃପ୍ତିରେ ଆଖି ବୁଝିଲେ। ସେଇ ମୁଦା ଆଖିପତା ଉପରେ ଭାସୁଥିଲା ଗୋଟିଏ ବିରାଟ ବରଗଛର ଛବି। ସେ ଥିଲା ତାଙ୍କ ବୋଉର। ଆଉ ସେଇ ବରଗଛଟିକୁ ଆଚ୍ଛନ୍ନ କରି ଆଉ ଗୋଟିଏ ଛବି, ସେ ଛବି ହେଲା ତାଙ୍କ ବୋଉର। ହେଲା, ଯେ ଗଛଟି ଯା ତା ବୋଉ ସେ। ବୁଝିପାରୁଛୁ? କ୍ରମେ କ୍ରମେ ସେ ଛବିଟା ଲିଭିଯାଇ ଆହୁରି ଗୋଟେ ଛବି ଦେଖାଲା। ସେ ଛବିଟା ଥିଲା ତାଙ୍କ ନିଜର। ବୁଝିପାରିଲ? ଯେ ବରଗଛ ଉପରେ ଉଠିଛି ଅଶ୍ୱତ୍ଥ ଗଛ। ଦେଖି ଡାଳହୀନ ପତ୍ରହୀନ। ଯାଉ, ଧନ୍ୟବାଦ। ଏତିକି ହେଇଯାଇଛି।